हमारे विद्यालय के शिक्षक हथिन सुरेंद्र राउत जी। उस शनिवार के जब बारिश हो रहा, तो बारिश अचानक जब आ गए और राष्ट्रगान हो रहा, उस समय बारिश में ही खड़ा रह गए और उनकर वीडियो कोई बना लेलके और वीडियो आज 58 लाख से ज्यादा आदमी देख चुके 48 घंटा के दरमियान। तो सोच लो ये वायरल गुरु जी हो गए। तो आज हम लोग सुरेंद्र राउत जी के विद्यालय में सम्मानित कर रही है वायरल गुरु जी के अंग वस्त्र और गुलदस्ता देके। पहले अंग वस्त्र दे के सम्मानित कर रही है वायरल गुरु जी के। तो सभी पकड़ लो, सबके श्रेय है। और मैडम गुलदस्ता देथिन है ना, थाली नीचे रख दीजिए। ताली मारिए, ताली मारिए। हाँ पकड़िए, इधर देखिए। वायरल गुरु जी के हम सब सम्मानित के लिए अंग वस्त्र और गुलदस्ता देके हम सब हम भी ताली एक बार जोरदार बजा दीजिए। एक बात तो हनी से कहो, ये तू हमारे राष्ट्रगान वाला वीडियो के बहुत लाइक शेयर और कमेंट कैलो हा, बहुत देख लो हा। सोच लो कि 58 लाख से ज्यादा आदमी आज तक देख चुकल 48 घंटा में। तो एगो तोहनी से हम निवेदन कर रही है कि हमारे यूट्यूब पर वो चैनल है मगहिया गुरु जी, तो तुहनी से हाथ जोड़ के विनती करो ही कि वहाँ जाके भी तोरा जी सब्सक्राइब कर लो मगहिया गुरु जी के, ताकि मगही भाषा के विकास के लिए जो हम कार्य कर रहे हैं वो निरंतर बढ़ते रहे। धन्यवाद।